संगवारी हो, मैं हूँ ऑटो रिक्शा में। और काबर हूँ? काबर कि आज आप मन ला एक अच्छा सुग्घर खबर बताने वाला हूँ। अगर आपके जान पहचान में कोई होही, जेन महिला होही और वो रिक्शा चलाथे, दीदी होही, बहिनी होही, दाई होही, जो भी होही, वो रिक्शा चलाथे और आसपास भाटागांव के अगर रहिथे, आथे एती बरन और हॉल्टिंग मारथे, थोड़ा आराम करना चाहथे, चाय पीना चाहथे, नाश्ता करना चाहथे, तो ये चीज के व्यवस्था कौन करत हवय? ममता नागेश, जेला आप मन जानत हो, कुछ दिन पहले ओकर मन के वीडियो हमन ले रहे हन, ओकर इंटरव्यू ले रहे हन, वो बहुत वायरल हो रहिस हवय। और मन हा चाय दुकान के साथ साथ अब का करत हे, जो दीदी मन हे, जेन मन हा ऑटो रिक्शा चलावत हवय और दिन भर मेहनत करथे, उनकर मन के लिए बढ़िया फ्री म चाय, बिस्किट, ये सारा चीज के व्यवस्था करे हे। त अतका सुग्घर बूता करे हवय, अतका सुग्घर अपन दीदी मन ला सहयोग करे के प्रयास करत हे। तो चलो बात करथन हमन हा ममता से और जानथन एमन कैसे सोचिस कि फिर से कुछ दूसरा चीज ऐसे करना चाहिए, जेन ला आम जनता मन ला ये चीज के फायदा हो सके। तो संगवारी हो, हमर साथ में है ममता जी, ममता चाय वाली। वो बताही कि ये जो है महिला ई रिक्शा चालक मन ला चाय और बिस्किट के जो व्यवस्था करवाथे, कैसे सोचिस और कतेक झन हो गए जो अभी तक के जो सुविधा है ओकर लाभ उठा दिए। जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है एक बार फिर से। जय जोहार। जी, कैसे आप मन सोचे फिर से ये एक नया चीज कदम उठाए के, एकर बारे में थोड़ा हमला बताते हो। ऐसे है कि मैं भी ई रिक्शा चलात रहे हूँ पहली, यहाँ पे चाय दुकान डाले से पहली। जी। तो मतलब कि मैं हाँ, वो चीज ला जानत हूँ कि कभी ऐसे होथे कि कभी अच्छा हो जाथे ई रिक्शा में, कभी ऐसे होथे कि खाली हाथ ही जाए ल पड़थे। जी। त मैं ओकर महिला मन के फीलिंग्स ला समझ सकथों, काबर कि ऐसे है कि एक महिला जब भी बाहर निकलथे, जब ओकर आर्थिक परिस्थिति हाँ, जरूरत रहिथे कि काम करना ही जरूरी है। जरूरी है। जी, जी। तो महिला मन हा अपन लोग लइका मन ला अपन घर में छोड़ के अतना अतना देर ले रहिथे। जी। तो वो चीज ला मैं भी समझ सकथों, काबर कि मोर भी एक छोटे से बच्चा है, ओला छोड़ के मैं आथों, 2 साल के है। जी। तो एकर सेती हमन ऐसे सोचे हन कि महिला जो ई रिक्शा चालक है, ओमन ला निशुल्क चाय और बिस्किट देबो, ऐसे करके। जी। तो ये कब से चालू हो है और अभी तक के के झन मन यहाँ पे चाय बिस्किट नाश्ता कर चुके हैं? अभी तो 4-5 ही दिन ही हो हे। जी। और महिला मन जैसे जानत हे तो आवत हे, और यहाँ पे भाई मन भी बताथे कि यहाँ पास चाय बिस्किट फ्री मिलत महिला ई रिक्शा वाले मन बर। त वो बताथे त आथे, त हमन ला भी खुशी होथे कि चल हमन एक प्रयास चालू करे हन, त आवत हे ऐसे कहिके। जी, जी। अच्छा, ये में का है ना कि महिला मन के लिए ही रखे हो आप मन ह। हाँ, तो पुरुष जो वर्ग है वो ह थोड़ा सा नाराज हो सकत है कि कई झन मन आके बोलत भी होही कि दीदी ये का है, उंखरे मन बर बस रखे हो, हाँ, ऐसे हमर बर काबर नहीं रखे हो, ऐसे कुछ कोनो सवाल ववाल करे है? हाँ, सवाल तो ऐसे करे है, लेकिन ऐसे है कि एक महिला जब भी बाहर निकलथे, जब ओकर मतलब कि बहुत ज्यादा मजबूरी हाँ, रहिथे, हाँ। विषम परिस्थिति रहिथे, तब निकलथे। तभी निकलथे, त ओकर मन के फीलिंग्स ला समझ के जी, जी। हमन हा अउ का का है में? सिर्फ चाय और बिस्किट, नाश्ता वास्ता का थोड़ी है, जैसे मैं वीडियो में बोल पाया हूँ कि नाश्ता भी के, तो ओला भी क्लियर कर अभी तो सिर्फ चाय और बिस्किट है। जी। और अगर आशीर्वाद बने रही सोशल मीडिया के तरफ से और हमर भाई लोगन मन के आसपास तो नाश्ता खाना अगर अभी व्यवस्था आगे भी बढ़ाबो। त अउ का का आप मन सोचत हो यहाँ चाय के अलावा अभी फिलहाल काम ला बढ़ाए हो कि सिर्फ चाय, नाश्ता, बिस्किट वगैरह वगैरह सारा चीज बस अभी तो वही है, सिर्फ बिस्किट और चाय जो भी पहली रहिस हे वही है। जी, जी। लेकिन वही जो बोलत हों ना कि आशीर्वाद अगर बने रही त आगे लेके जरूर जाबो। जी। अच्छा, एक जो रिक्शा है वो मा आप मन एला बेचत हो, एक जो है रिक्शा ओला नागेश जी चलाथे, तो बाकी जो वीडियो बनाए के जो अभी टाइमिंग जैसे बता रहे आप मन बहुत समय समय बाद में वीडियो बनाते हो, तो अभी कंटिन्यू फिर से आप मन के जो चैनल है वो बूस्टिंग हो गए है, तो अभी कंटिन्यू आप मन के जो वीडियोज है सोशल मीडिया में आवत है, का है चैनल में आपके? चैनल में तो अभी कंटिन्यू ही जो जैसे डालत रहे वैसी ही है। जी। थोड़ा से शाम को टाइम मिल जाथे, ती बार फैमिली से भी मतलब सपोर्ट होत हे, तो माँ बैठ जाथे दोपहर में, जी। तो बना लेथन थोड़ा बहुत। जी। तो अभी कंटिन्यू मतलब डालत हे। जी। ठीक है, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन अच्छा सुग्घर काम करे बर, और आप मन लगातार इसने करते रहो, आए दिन जो है और नवा नवा चीज करते रहो, ताकि जो महिला वर्ग हो चाहे पुरुष वर्ग हो, जेन ल भी हो सुविधा दे सको। तो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, देख सकत हो हमर साथ में रहिस हे ममता जी, जेकर से हमन गोठ बात करेन, जानेन कि आज जो चाय और बिस्किट की जो व्यवस्था करे गे हे वो का सोच के करे हे, और कहीं ना कहीं जब आदमी के ऊपर कोई चीज़ें बीतथे तो ओखर से कुछ सीख के फिर वो प्रयास करथे कि कुछ ऐसा चीज़ करे जाए। तो वाकई में वैसने हे, ममता जी घलो ये चीज़ से सीखे हुए, काबर कि वो खुद रिक्शा चलावत रहिस हे और रिक्शा चलाए के बाद में ये चीज़ ला कहीं ना कहीं फील करे हे। तो आज जो भी दीदी मन हे, जेन मन ह रिक्शा चलाथे, ओमन ला कहीं ना कहीं एक मदद के प्रयास करे हे। तो ये वीडियो आप मन ला कैसे लगे, जरूर कमेंट करके बताहू। साथ ही साथ उंखर मन के जो काम हे वो आप मन ला कैसे लगे, जरूर बताहू। साथ ही साथ आप मन अगर सहयोग करना भी चाहू तो बिल्कुल आके कर सकत हो। और आप मन भी समाज के लिए अच्छा अच्छा कार्य करे बर प्रयास करते रहो। और का का प्रयास सोचे हो आपके दिमाग में, तो कमेंट बॉक्स में जरूर जरूर लिखू। अभी के लिए बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब्सक्राइब करके जरूर जाहू, है ना। और पीछे में है हमार श्याम पटेल। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।